जय जोर से बोलना पड़ही दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, नइ आहे ते मन जल्दी आ जा। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। दुर्गा मैया की जय। अपन अपन दाई ददा की जय। अपन अपन घर वाला। भाई दे नारी मन बर पति देवता हे। तुमन बन जाव गौरी, ओमन बन गे गौरा। ये कथा म आथे नहीं ते देवी अउ देवता बन जाथे। कइसे? तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम जोरदार। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम। ये अइसे अरे को कनी भगवान बर हाथ ला टांगा वो, सब ला ताली बजाना। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। अजी एक बार, एक बार ऋषि प्रवता सुमेला। ऋषि प्रवता सुमेला। तो एक बार के बात हे, एक बार ऋषि प्रवता सुमेला। रामायण में कई बार एक बार लिख दे। एक बार भूपति मन माही, अउ शंभु गयो कुंभज ऋषि पाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक बार त्रेता जुग माही, शंभु गयो कुंभज ऋषि पाही। अब भाई अगस्त ऋषि कर शंकर जी एके बार गे हे का? अरे कई बार दर्शन दे। एक बार भूपति मन माही, अउ भये गलानि मोरे सुत नाही। वशिष्ठ तीर में दशरथ महाराज कई बेर गे, गुरु हे ना, एके घांव गिस होही का? त कोई घटना होथे तेला एक बार कथन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहूं मन तीजा पोरा जाथो त एक घांव तीजा गे रहे हो, त जीवन भर में एके घांव गे तीजा? अउ कई बार गे हस का? हर साल तीजा जाथे, लेकिन कोई घटना होथे तेला एक बार कथन हमन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो एक बार हे सुएल नाम के पर्वत में 88,000 महात्मा मन यज्ञ करत हे, दुनिया कल्याण करे बर महात्मा मन यज्ञ आयोजन रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धर्म काम होथे, ये कथा होथे, केवल आयोजन करता बर हे का? धुन गांवे बर हे, पतेरा पाली बर, ये विश्व बर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जे बोलत हे, सुनत हे, ते मन तो तरबे करबो, जियत हे ते तरबे करबो, मर गे तहू तर जाथे। ये कथा के पावर हे। ये बड़ी अच्छी बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब धर्म काम करवाथे भाई आदमी। एक झन घलो उपास हे ना घर में, हाँ, तो पूरा परिवार बर हे, सहयोग तो कम से कम कराव। तब बड़ विचित्र हे आजकल। कइसे? हाँ, काकरो घर ददा मन बने उपास धास वाला हे, त माता मन खबड़ी। आज उपास रबो, मरत रह, लप लप काम करत हे, हमन लांघर रबो। यहाँ कई घर माता मन बने उपास धास वाली हे, त ददा मन अजरहा। जे दिन उपास रही, ते दिन पी कही अजरहा। त गड़बड़ होगे नी, धर्म म हवस नहीं हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे एक झन उपास हे, कम से कम सहयोग तो कर दव। भले उपास मत रह गा, लेकिन बाधा त मत पाड़, हे नी? हाँ, हाँ, जरूर कही, आज करवा चौथ हो, अउ जल्दी आबे तोर आरती उतारहूँ कही। हाँ, जरूर कही वो। अउ छन्नी मन्नी धर के ते छत में चघबे नी, ओतकी जुवार भट्ठी में परे रहे। त तोर करवा चौथ पूरा होही का? कइसे? भाई, धर्म म सहयोग कराव। एक झन उपास हे, कम से कम वो पूरा परिवार बर हे, तोरो बर हवे, कम से कम सहयोग तो कर दे। वो दिन तो गलत काम मत कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जिही दिन धर्म हमन करबो, कबो नहीं, उही दिन पाप करथे आदमी। एकरे सेती जीवन में शांति नहीं हे अउ कोई चीज ले पूरा होत नहीं हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये त धर्म में सहयोग कराव। अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, जब ले प्रदीप मिश्रा आहे तब ले इतना दिया बरत हे, शंकर जी चरचरा जात हे। अरे देखो न भैया, मैं पानी कांजी वाला हूँ यहाँ, ये मन तो आगी बारत हे कहीं। इतना दिया बरत हे सब मार के, हर गांव कुकुर मन मीटिंग हो गे। आज गांव नहीं रहना हे रे, त कइसे? शंकर जी के मंदिर में बफर सिस्टम हे कहीं। ते पिसान के दिया बार के लहुटे तो झपटिस हो। कम से कम पशु घलोक माथा टेकथे। कइसे? अउ तुमन पशुपतिनाथ के उपासना हो, के सम्मार होगे दीदी कथे, चार सम्मार होगे बहिनी, एक सम्मार अउ बाँचे हे, तहन पशुपतिनाथ के पूरा हो जाही। अउ पशु ह सुधरेच नहीं। शंकर जी तो हे का, लेकिन उपास के नाम विशेष पशुपतिनाथ काबर कथे? पशु असन हे तेहा बिगड़ जाय, सुधर जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे रे भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे बर धर्म काम करथे आदमी। ये आयोजन होय ते काबर हे? ऐनी सनातन धर्म ला आगे बढ़ाय बर। हमर जीवन में कोई भी कलेश हे, ओकर निवारण हो जाय, ओकरे बर कथा का आयोजन रखे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलो सुवा राम राम, हमारी अमित बानी जी, बोलो सिया राम राम। तो श्वेल नाम के पर्वत में 88,000 महात्मा मन यज्ञ करत रहय, यज्ञ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। विशाल बरगद के रुख हे, अब बर रुख के खाल्हे में एक डहर महात्मा मन, हाँ, स्वाहा डालत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर यज्ञ करत रहय, अग्नि देवता, हाँ, के आहुति प्रदान करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। तो यज्ञ करत रहय महात्मा मन, अउ यज्ञ करत हे त एक डहर आहुति प्रदान करत हे, अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। पंडित मन यज्ञ करत हे अउ दू झन अउ रहय ना, हाँ, महात्मा मन ते मन खीर बनात रहय। काबर? भगवान बर। अउ कइसने खीर हे ददा? अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमरीसा म खीर बनावे। अमृत के समान खीर बनाथे। सादा गइया गोरस, लौंग, इलायची, काजू, किशमिश, बादाम, ये मटेरियल। अउ खीर डबकत हे, सुगंध ह बादर में उड़ात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ देवता मन के लार चुचवा जात रहय, हे भगवान, भगवान बर खीर बनत हे। अउ भोग लगही तहन हूँ मन ल दिही। देखव, अच्छा चीज ला देखबे त मुंह में पानी आथे नहीं। कइसे? दूसरा रसगुल्ला खाही, दूसरा के मुंह उलत रथे। वो खाही, वो। एहे, रहा नहीं जाता। वो अइसे करे, ते काला पाबे। अउ वो चाटही बेचारा, कइसे? अउ रसगुल्ला बड़ जोरदार खाही हे, दूसरा खाथे, दूसरा के मुंह उलत रथे। अभी हम राजिम में लगे रहेन गा, अउ राजिम में लगे रहेन ता, हाँ, गली में रेंगत रहन त मिठाई वाला मन कथे, "आन महाराज, एको ठन मिठाई खा लेबे।" अब ले भाई, अब काला देंव कथे, अब रसगुल्ला ल दे जी, बला हे त। अउ रसगुल्ला ल दी त खात हन त मैं पूछेंव बेटा ला, पोरसइया ला, कस भइया, कस काय? अरे हमन एक दिन आन त रसगुल्ला ल मांगत हन, अउ ते दिन भर ओला खियात हस, पोरसत हस, त तोला लालच लागथे नहीं? लागथे, त खाथस, काला खाबे गा, वो तो मालिक ह बइठे रथे ते। होटल वाला बइठे रथे, अरे भले बइठे रहत होही गा त, अब कन्हो डहर जात होही, वा जाथे गन के जाए रथे महाराज। गने रथे रसगुल्ला ल, अउ जे ठन रसगुल्ला ल बेचथन, ते ठन के हिसाब देथन। मैं केहेंव, भले गने रहत होही गा, अब एकदमेच लालच जम जात होही, त कइसे करत होबे? वो कथे, कोनो ल मत बताबे, तोला बतात हंव। काबर? खाए बर तो नइ सकंव, काबर वो गने रथे, त कइसे करथस? चूचर चुचरी कहूं मढ़ा देथंव। अउ चासनी झलक देथंव, अइसे किहिस नहीं, मैं टंग ले उठ गेंव गा, ये रसगुल्ला कतक जुवान, ये अभी वाला हे दादा, तुरंत निकाले। मैं वो दिन ले होटल में जाहूं ना, सबले पहिली रसगुल्ला ल देखथंव। अब एको ठन चेपटा मेपटा रथे ना, मैं समझ जाथंव, बस एकर काम बुता हो गे हो। अब दूसरे के चुचरे ल थोरे खाबे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अच्छा चीज ला देखबे नहीं, मुंह में पानी आ जाथे। कइसे? देवता मन के लार चुचवाथे, अमृत के समान खीर बनात रहय, अउ खीर बनइया मन आहुति डाले ल चल दिन, खीर डबकथे, अउ घटना घट गे ददा का, ऊपर रुख में रहय खोर्रा, अउ खोर्रा में का हे? अरे काला भुजंग एक सांप रहे भइया। काला भुजंग एक सांप रहे भइया। सुंदर सांप रहय, खोर्रा में बड़े जान सांप, काला भुजंग। इति देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े, बड़े जान सांप। अउ सांप ह जहर में पगला गे हे, अउ फन ल पटके गा खांधी में, फोंय, फोंय। अउ सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टप करत कहाँ? वो खीर बनत ते में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ल पटके, त जहर ह टप, टप, टप करथे कहाँ? खीर बनत रहय ते में। एला देखत रहय एक ठन टेटकी गिरगिट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे यह हाल, यह हाल, एका गिरगिट देखी। गिरगिट देखी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सांप ह फन ल पटके त जहर ह टप टप टपकत कहाँ? खीर बनत रहय ते में। ओला एक ठन टेटकी देखत रहय गिरगिट। कइसे? टेटका ह रोंठ रथे लंबा, अउ टेटकी इधर तीज बा। वो जंगल वंगल जाबे त फक ले लफुलोथे। क्या चाहिए? लकड़ी चाहिए? वो जंगल राज में मिलही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो टेटकी देखत रहय, कथे, "हत तोरे दोखहा सांप। अगले जनम में का करम करे, सांप जोनी जनम धरे।" हाँ, ये महात्मा मन दुनिया के कल्याण करे बर जग करत हे। कइसे? अब भगवान बर प्रसाद बनात ते में जहर ल टपका दे, एला भोग लगही त पाप लगही। अउ साधु मन प्रसाद ए कहि खा दिही नी, एको डढ़ियारा नी बांचे, बिना टिकट के अधरे अधर चल दिही। जहर ल खाही ते बांचही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उसने कहाथे, सोचथे गिरगिट हा, अब ये फन ल पटकत रहय, सांप ह पगला गे। हाँ, अब कई झन कहत रहिथे, सांप पगला हे रे। हाँ, पीला फोरे सांप ह, ओती मत जाओ। रद्दा रेंगइया मनसे मन ल चाबे बर कुदाथे कथे। त पीला फोरथे ते चाबथे। तुमरो पीला हे, के झन ल खखोलत हो तुमन? अब पीला फोरही ते चाबही वो, जहर जादा होगे। अउ जहर जादा होगे, पगला गे सांप। कोई चीज के अधिकता जादा होथे ना, त आदमी संभाले नइ सके, पाप बढ़ जाथे। कन्हो म बल जादा होगे, ते कहत रहिथे, "मोर सन लागबे नहीं, मुरकेट दूं, मार दूं," कहा। ताकत जादा हे, कइसे करही? कइसे? परिवार जादा होगे, ते घबरा रहिथे, "हमन 10 झन हन, 10 भाई हन हमन, जादा तमाशा मत कर।" वह 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती भी नहीं बांचिस रावण के, डेढ़ ठिन दिया बरइया, ते 10 झन बांचबे। धन जादा होगे तभो आदमी पगला जाथे, जादा धन होगे नी तहू पागल हो जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, परिवार जादा होगे, सुंदरता जादा होगे, तहू पगला जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सांप में जहर जादा होगे, पागल होगे, अउ फन ला पटकत हे, एक घांव मुड़ी नी परिस खांधी म गा, अउ नी परिस त बैलेंस बिगड़ गे, जहर ला टपकात रही, टपकात रही, सो सांप ह सलसल खीर में गिर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टपकत खीर में गिरही त बांचही गा, खेड़हा चानी सही नुसना गे ददा। त ऐंठी मुर्री होगे, जलेबी बरोबर होगे हो। अउ रफरफ ले तरी म बइठ गे, एला देखत रहा गिरगिट, हत तोर दोखहा। जहर ला टपकाय, टपकाय, तहू टपक गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये अब कइसे करांव? ये जहर टपक गे हे, अउ अपनो टपक गे हे सांप। एला भोग लगही त पाप लगही, अउ खा दिही नी, देखो साधु नी बांचे। कइसे करांव? एला मैं जानत हंव। अगले जनम में कोन जनी का पाप करेंव, त गिरगिट बने हों। अउ जान सुन के महात्मा मन ला नी बचाहूं ना, त कोन जनी भगवान मोला का जनम दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सोचे लगे, ओतकी जुवार महात्मा मन कथे, "प्रसादी ले आओ, भोग लगाबो," हे नी? अउ यज्ञ समापन करो, सूर्य देवता अस्ताचल जात, दिन बुड़ जही रे भइया। कथे, "खीर तो बन गे महाराज।" "हाँ, त जाव लाव।" टाप ले दू झन उतारिन, खीर डबकत रहय तेला, अउ उतार के लेगत रहय, एला गिरगिट देख डारिस, कथे, "हे भगवान, एला लेगत हे, भोग लगही, भोग लगही, पाप लगही, अउ प्रसाद कहीं खा दिही नी, त एको साधु नी बांचे, कइसे करां?" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गिरगिट सोचे लग गे, साधु मन ला बचाए बर डबकत खीर में ओ गिरगिट हा गिर गे। साधु मन ला बचाए बर डबकत खीर में ओ गिरगिट हा गिर गे। ओ खीर डबकत रहय तेमे उंकर देखउत में कूद दिस। हाँ, गिरगिट हा गा। अब गिरगिट कूदही डबकत खीर में बांचही वो, फटफटा गे, प्राण निकल गे। ल देख डारिस बाम्हन, बाम्हन देखिस ते कथे, "वाह, ये तो वहाँ गिरगिट गिर गे भइया।" त एक झन अउ पंडित रहय ते कथे, "एक काम कर, ते अउ मैं जानत हन, दूसरा थोरे जानत हे, काड़ी म हेर अउ फेंक दे," कहाथे। अरे त काड़ी म हेर के फेंक दे, तहन शुद्ध हो जाही का? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बखला उदार गे हे ते हा, नी बने, पाप होगे पाप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करन, वो गिरगिट ल पत्ता म राख दव अउ महात्मा ल चल बताबो, किहिन खीर ल छोड़ दिन। सुंदर, वो गिरगिट ल पत्ता म राख दिन अउ जाके महात्मा ल बताइन, "महाराज, भोग लगा के नी बने खीर।" कइसे? वाह, टिटका गिर गे ना। अरे, त देखना चाहिए ना भोजन बर। अउ ऊपर ले गिर गे, तेला का करन महाराज? अरे, हम धर्म कर रहे थे ना, अधर्म होगे, एक जीव के, हाँ, हत्या होगे, कइसे करन? अब का करन महाराज, ऊपर ले गिर गे तेला? एक काम करो, वो गिरगिट ल पत्ता म राख दव अउ खीर ल गंगा म विसर्जन कर दव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब भोग काला लगाबो महाराज? भगवान ला। तब कहे लगे, "एक काम करो, तुलसी दल ले आओ।" कहींच नहीं हे भगवान ला भोग लगाए बर, त सबके घर में तुलसी के बिरवा हे का? कइसे? ये तीन ठन देवता अइसे देवता हे, जे हिंदू धर्म के सब पूजन सफल कर देथे। पहला तुलसी महारानी सालिक भगवान, वो सुत उठ के ओकर दर्शन होगे ना, त जम्मो देवी देवता के दर्शन होगे। सालिक भगवान अउ तुलसी महारानी, वो कोनो देवता के पूजन कर दे, ओकर सब सफल हे। कोनो जगह नहीं जा सकत हस, त जम्मो देवी देवता के पूजा हे ना, वो तुलसी चांवरा म हो जाही। ये डिग्री हे हमर, हे नहीं? सब जेकर घर में तुलसी के बिरवा हे, ते कर सकथे, नहीं हे ते काला कर। आजकल तो तुलसी नहीं लगाए, वहाँ मनी प्लांट लगाए रथे, बंगला पान वाला, पइसा ही कही, तोर दादा ल पइसा हे। पैसा ही पैसा होगा। इहाँ सौंहत देवी तेकर पूजा नइ करत हस, वो बंगला नार ला लगाबे तहाँ देवी आ जाही। कइसे? असल चीज ला हमन छोड़त हन अउ नकल ला अपनाथन हम। अइसन नहीं रे भाई, घर में अउ नहीं ते, हव, दुवार नहीं त अंगना ऊपर में तो लगा सकत हस तुलसी के बिरवा। अरे पानी रुको जुआन तो पाँव पार। कइसे? तुलसी महारानी सालिक भगवान ए, अइसे देवता ए, वो जम्मो देवी देवता के पूजा हो जाए। दूसरा, गौ माता, तोर घर नहीं हे त गाँव तो हावे का? अरे कन्हो कर तो अमराबे दिन भर में। हव, हाथ जोड़ ले, प्रणाम करत हस, जम्मो देवी देवता के आशीर्वाद तोला प्राप्त हे। तीसरा, शंकर जी महाराज, शिवालय, शंकर जी के दरबार में चल दे, उहाँ पूजा करे ना, तो जम्मो देवी देवता के पूजा सफल हो जाथे, तब बड़े देवता बने, फोकट में नहीं बने। दुनिया के देवता, एला बजान वो ढोलक ला फोड़ दिही हे, कम से कम ताली ला त बने बजाय करो। ता दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। दुनिया के देवता, देवाथो नेवता, सबला सिखाथे एहा मानवता। संत ज्ञानी करेगा गुहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, गाड़ा गाड़ा जोहार। तोला गाड़ा गाड़ा जोहार प्रभु, तोला गाड़ा गाड़ा जोहार। उसने हमन कांकेर डहर गे रहन का, काली अउ जाना हे, वहाँ सरंगपाल कांकेर, हे नी? अउ डहर गे रहन कथा में, अउ ई भजन चलत रहय, ला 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 ला, कहि को, कहीं बोजे रहिस होही दुखही। उसने ला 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 किहिस तो थर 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 बोहा गे गा। मैं कहेंव, "हाँ, तोर दुखही कथा म आथस तब तो बने आय गा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नशा से मुक्ति पाव, बड़ा गड़बड़ हो गे। ता राम राम के जुआन मंजन बोजे रथे गा। दाई मन के आदत हे भाई। हव। प्यारी समझ गई। हमर गाँव डहर तुमन ला नइ कहँव, इहाँ त कोनो मंजनेच नइ करे, तइसे लागथे। ये गाँव एक दुकान में नइ मिले ना। हव। राम राम के जुआन मंजन बोजे रे, चाहा बन गे वो? वो बोजे ते काला गोठिया। चाहा बन गे? अइसे हो गे ता। अभी कोरोना काल में वो 250 में ले हे मंजन ला, 250। ता गा, 250 मंजन, एको कनी गे, दत्ती बड़ मंजन नशा, अच्छा चीज हे का? 250 मंजन ले हे, कई झन मांगे ला, "एक खुराक तो दे बहिनी।" नहीं हे यहाँ, ढक्कन कल चाट चुटाक में करे होते, वो 250 में ले हे तो ले खुराक दिही हो। कइसे? गप गप ले मंजन बोजे रही, चाहा बन गे वो। अइसे हो गे, काल वो गोठियाही ते धार बोहा जाही। बड़ा गड़बड़ हे, नशा से मुक्ति पाव रे भाई। हव, एक झन नावा बहू निकाला हो गे, हमर छुरा राज में, मरार पारा हे, पटेल पारा। अउ ओमन बखरी बारी बोथे बिचारा मन। अउ नावा बहू आही तेला कथे, "ले वो बहुरिया ते रांधबे गढ़बे। अउ हमन बारी जाथन, तोर ससुर आही तेला बासी दे देबे।" सबो झन चल दिन ददा, घर में पोंगल पाके। नावा बहू हे, गप गप ले मंजन ल बोजिस वो। ओतकी जुआन ओकर ससुर आ गे। "दे वो माताराम बासी" किहिस ता। किहिस वो तो बोजे। किहिस त नावा नेवा नइ तू कहाथे, अइसे किहिस। अब मुंह कान धोत ले अपनो नइ धो डारतिस का, मंजन ला नइ धोइस। बासी हेर डारिस। ओकर ससुर बइठिस तहन लानिस बासी ल गा। अउ बासी ल धर के जइसे निहिरत रहय, ओतकी जुआन ओकर ससुर कथे, "का साग रांधे हो?" ता थोरे कबे। उसने साग हे का तुंहर पतेरा पाली में? साग नहीं हे भाई। अउ उसने निहिरत रहय, ओतका जुआन बोलना पड़ गे अब। का साग हे? आलू तो किहिस वो, मंजन ह लदलद ले बासी म गिर गे। अइने ओकर ससुर कथे, "चल, चल, चल, चल। ते पहिली दिन गोला गिराथस ददा, तोर का ठिकाना।" कइसे? त नशा से मुक्ति पाव। हव, लइका मन घलोक आजकल जवान टूरा मन, एक झन अइसे करत रहय, अइसे। अइसे? मैं कथों, "कइसे पिरात हे जी?" "नहीं, हलात हंव," कथे। वो मिलात हे जरा। गुटखा ल। तीन चार ठन गुटखा ल अइसे चिरही अउ मिलाथे, तब खाथे ओला। उसने करत रहय, गप गप ले डारही, हाँसी तोर मुंह कहाँ कहाँ देखे हो। अजरहा कहे। गजब बेइज्जती है। वो तो दांत में खैरी रचे हे वो, रापा म खड़ोरबे त नी निकले। अब जेकर दांत उज्जर नहीं, तेकर करेजा उज्जर रही। कइसे? इही तो दुख के कारण हे। 4 साल हो गे बाबा, लड़की नी मिलत हे कथे, अउ गुटखा खाबे। तोर मुंह उछरे के लइक दिखत हे। कइसे? कते जोड़ी जांवर पसंद करही तोला गा, सबके जोड़ी बनत हे। कइसे? कुकर, हे नी, कुकरी के कुकरा, जोड़ी तो हे का? भगवान कुकुर के कुतरी, बोकरा के बोकरी, लेकिन मइनसे के छोकरी नी मिलत ददा। धिक्कार हे तोला। कइसे? अतका व्यवस्था कर दे हे भगवान ह, धन दौलत, रुपया पइसा, रंग रंग के कपड़ा लत्ता, फेयर एंड लवली, बोरोप्लस, सब चुपरत हे, तब ले ओ टूरा ल छोकरी नी मिलत हे। तोर जनम धिक्कार जाय। कइसे? अउ पशु पक्षी मन के जोड़ी बनथे त ओमन फेयर एंड लवली चुपरथे। हैं? तुम कंघी मंघी, तुम सैलून मेलून जाथे। हर चीज के व्यवस्था हे, तिहां आदमी नकारा हो जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। आदत से लाचार हे ना, त आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। ये बात हे, बुरी आदत सुधार के रखना हे। लइका कर गलत बोलो मत, न गलत आचरण करो मत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, वो गिरगिट मरे परे हे, तेला पत्ता में राख दीन, अउ साधु मन ओला खीर ला ठंडा करे ल गीन, अउ तुलसी दल ला भगवान ला भोग लगात। तग पावो पावो प्रभु जी, प्रेमा प्रसादी पावो। पावो पावो प्रभु जी, प्रेम प्रसादी पावो। सुंदर जल हे नी, भगवान में जल में गंगा में विसर्जन करिन खीर ला। एती तुलसी दल में भोग लगइन, जग समापन करिन, तब खीर ठंडा करे ल गे, ते मन का देखिन, ओमे खीरेच नहीं हे दादा, ओमे सांप खुसरे हे। निकलिस गा मरहा सांप। पंडित मन कथे, एकरे सेती ओ गिरगिट हमर देखऊ म कूद दिस, तइसे लागथे जी। जाके महात्मा ल बताए लगे, महाराज, अरे ओ खीर में सर्प गिर गे रिहिस, सर्प। भोग लगा देन त पाप लगतिस, अउ प्रसाद कहि खा देतेन नी, त एको डढ़ियारा नी बांचे रहते, सबो मर जाए रहते। हमर प्राण ल बचाए बर ओ गिरगिट अपन प्राण ल दे दिस। तब कहे लगे महात्मा, कथे, ओ जीव धर्मात्मा जीव हे। त एक झन पंडित कहे लगे, महाराज, जब धर्म अउ अधर्म ज्ञान हे ओला, त अगले जनम में का पाप करिस होही गा, तेमे ओ गिरगिट बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब महात्मा कथे, ले बइठव सुनव, मैं बतात हंव अगले जनम में का रिहिस तेला। सब पंडित मन बइठ गे, महात्मा बताए लग गे ओ गिरगिट के बारे में। अरे प्रथम जनम में, प्रथम जनम में पतिव्रता नारी, पतिव्रता।